नमस्कार विद्यार्थी मित्रों, अंग्रेजी विषय की अंदर आपने पहला तरफ संपर्क काल जो है पच्चीस तरफ चालू काल जो है हवे मित्रों खूब अगत्य त्रण पूर्ण काल जो लेकिन प्रेजेंट परफेक्ट टेंस पूर्ण वर्तमान काल मित्रों तमे जोशो तो तमने खबर ज पड़ी जशे यूज विशे કે પૂર્ણ વર્તમાન વર્તમાન કાળ છે પણ કેવું પૂર્ણ એટલે કે મિત્રો વર્તમાન કાળની અંદર કોઈ ક્રિયા પૂર્ણ થઈ ગઈ છે તે દર્શાવવા માટે પૂર્ણ વર્તમાન કાળનો ઉપયોગ થાય છે ઉપયોગ લખી દો વર્તમાન समय में कोई क्रिया पूर्ण थई गई है ते दशा मित्रों वर्तमान समय की गति तो के मारा मित्र ने हमणा ज फोन कर्यो गुजराती की अंदर आ शब्द मित्रों हमणा एक उदाहरण मित्रों के रमेश हमणा चित्र दोर्यु तो तरत ज रमेश चित्र दोर्यु कदाच तमे पाणीपुरी लारी पर गयो अने पाणीपुरी काधी पछी कदाच तमारा होठ पर चरण चोटी होय તે નથી બતાવતું કે આ મિત્રે પાણીપુરી ખાધેલી છે એ જ રીતે વર્તમાન સમયની અંદર કોઈ ક્રિયા પૂર્ણ થઈ ગઈ છે પણ અસર ચાલુ છે રમેશે ચિત્ર દોર્યા છે પરંતુ હાથ ઉપર કદાચ કલરના છાંટા હશે કદાચ એને પેઇન્ટિંગ સમયના જે કપડા હોય એ પહેરેલા હશે તમે સફરજન ખાઈ લીધું છે અને કદાચ એના છોલે ચપ્પુ બીજું તમારી બાજુમાં પડ્યું છે તો એ અસર બતાવે છે તો એક ઉપયોગ મિત્રો એ છે કે વર્તમાન સમયની અંદર કોઈ ક્રિયા પૂર્ણ થઈ ગઈ છે એટલે કે હમણાં જ કોઈ ક્રિયા બની ગઈ છે મેં હમણાં જ ચા પી લીધી મેં હમણાં જ મારું જમવાનું જમી લીધું એટલે હમણાં જ મિત્રો એના માટે અંગ્રેજીની અંદર આપણે ચર્ચ શબ્દનો ઉપયોગ કરીએ છીએ મિત્રો સેકન્ડ ઉપયોગ છે કે આજ દિન સુધી ન બનેલી ક્રિયાઓ આજ દિન સુધી ન બનેલી ક્રિયાઓ આ ઉપયોગ પણ મિત્રો તમને કદાચ ઉપરના ઉપયોગની જેમ લાગ્યું છે સેમ ઉપયોગ છે કારણ કે આની અંદર અસર ચાલુ છે પરંતુ આની અંદર મિત્રો એવું બતાવે કે આજ દિન સુધી ક્યારે ક્રિયા બનેલી ન હોય એ પણ પૂર્ણ વર્તમાન કાળ દ્વારા દર્શાવે છે એક ઉદાહરણ આપું મિત્રો કે આજ દિવસ સુધી મેં ક્યારે કોફી પીધી નથી તો મેં કોફી પીધી જ નથી જન્મ્યો ત્યાંથી આજ દિવસ સુધી મેં કોફી પીધી જ નથી તો એ અસર ચાલી જાય છે ને અસર કઈ છે કે મેં કોફી પીધી નથી બીજું એક મારા મિત્રએ આજ દિવસ સુધી ક્યારે વ્યસન કરેલું નથી તો મિત્રો અહીંયા એની વ્યસન છે જન્મ ત્યાં દિવસ સુધી વ્યસન જ નથી કર્યું તો એ પણ અસર બતાવે એક વધુ આનો તમને ડીપલી લઈ જો તો મિત્રો ભૂતકાળની અંદર કોઈ ક્રિયા પૂર્ણ થઈ ગઈ છે પરંતુ એની અસર હજુ ચાલુ છે સેલ્ફ મિત્રો અહીંયા વર્તમાનમાં કોઈ ક્રિયા પૂરી થઈ ગઈ છે તમે બસ સ્ટેશન પહોંચ્યા અને ટ્રેન જતી બસ જતી તો એક બસની જવાની ક્રિયા તરત જ થઈ ગઈ છે પરંતુ ભૂતકાળની અંદર કોઈ ક્રિયા પૂર્ણ થઈ ગઈ છે અને વર્તમાનની અંદર એની અસર ચાલુ છે તો આવી ક્રિયાઓ દર્શાવવા માટે પણ મિત્રો આપણે પૂર્ણ વર્તમાન કાળનો ઉપયોગ કરતા હોઈએ છીએ તમને બે ઉદાહરણ આપું ધારો કે હું કોઈ એક મકાનની
10 વર્ષથી રહેલો છું તો હાલ 2020 2020 છે તમે સમજી લો હું 2011 2011 ની અંદર એક મકાન ની અંદર રહેવા આવ્યો છું તો 2011 એ ભૂતકાળ છે અને 2011 થી એ મકાન ની અંદર હું હજુ સુધી રહી રહ્યો છું તો અસર બતાવે છે કે હું જે મકાનમાં છું મકાન છોડીને જતો રહ્યો નથી મકાનમાં છું તો એ અસર બતાવે છે તો વી હેવ લિવડ ઇન ધીસ હાઉસ ફોર 10 યર્સ અમે 10 વર્ષથી આ મકાનમાં રહી રહ્યા છીએ તો મિત્રો ભૂતકાળની અંદર એક સેકન્ડ એક્ઝામ્પલ તમને આપું કે ભારત દેશ 1947 ની અંદર આઝાદ થયો આપણે એ સમયે ફ્રીડમ મળી ગઈ આઝાદી મળી ગઈ તો શું અત્યારે આપણે ગુલામી કરી રહ્યા છીએ ના અત્યારે ગુલામી કરતા નથી અત્યારે પણ આપણે ફ્રી છીએ અત્યારે પણ આપણે ફ્રી છીએ તો એક ઉદાહરણ આપું તો કે ઇન્ડિયા I have, we have, you have,
थे बे नाम हो राम एंड श्याम है प्लूरल चिल्ड्रन हो बॉयज हो कोई पण नाम तेमनी साथे हे आवशे त्रीजो पुरुष एकवचन मित्रो એટલે કે ही सी ई सिंगुलर हो अथवा तो कोई सिंगल नाम हो तो एनी साथे हेल्प आवशे ही हैज सी हैज ई हैज राम हैज गर्ल हैज बॉय हैज चाइल्ड हैज तो मित्रों हैव एंड हैज आ करता साथे पछी हैव आवशे आ करता पछी हैज आवशे हवे आपणे वाक्य रचना ऊपर जईए मित्रों तो वाक्य रचना नी अंदर प्रथम तमने खबर छे के एक्टिव वॉइस होय એટલે વાક્યની શરૂઆત કર્તા વડે થાય છે તો પ્રથમ કર્તા મૂકી દઈએ એફર્મેટિવ ફોર્મેશન એફર્મેટિવ ફોર્મેશન એટલે કે હકાર રચના પ્રથમ સબ્જેક્ટ પ્લસ હેવેસ प्लस विथ ऑब्जेक्ट अदर वर्ड लिखे हैं यह शब्द मित्रों हैवेस पची हमेशा उत्कृदन लेकिन थर्ड फॉर्म ऑफ वर्ब उत्कृदन आवे छे हवे मित्रों कर्ता ने अनुरूप तुम्हारे हैवेस मुकवा पछि हैवेस पची क्रियापद नु त्रीजु रूप धारो के गो वेन गोन तो गोन है आपको त्रीजु रूप से ब्रिंग ब्रॉट ब्रॉट बाय वॉट वॉट सी सो सीन तो जो त्रीजु रूप आवे ये आपने हैवेस पछी मुकवानो छे पछी कर्म अने अन्य शब्द हवे मित्र एग्जांपल लई के मारा मित्र ए मने हमणा ज कॉल करी तो सब्जेक्ट कौन से माय फ्रेंड तो माय फ्रेंड इज सिंगुलर सिंगुलर वर्ब है माय फ्रेंड हैज कॉल्ड मी जस्ट नाउ ना मैंने फोन करियो रमेश हमणा चित्र दो तो रमेश हैज ड्रॉन ड्रॉन यू अने एनु विथी ड्रॉन रमेश हैज ड्रॉन ए पिक्चर एक चित्र दोर्यु हूँ हमणां ज शाळे पहोंच्यो तो आई हैव વિદ્યાર્થીઓએ હમણાં જ પાઠ શીખ્યા એક લેસન એક યુનિટ છે એને વિદ્યાર્થીઓ હમણાં શીખ્યા અથવા તો એક બીજું વિદ્યાર્થીઓ એમનું પૂરું કરે પૂર્ણ કરવાનું વિદ્યાર્થીઓ એમનું ગ્રુપ કાર્ય પૂર્ણ કરે તો સ્ટુડન્ટ પ્લુરલ હોય મિત્રો હે સ્ટુડન્ટ હે ફિનિશ તેર હોમવર્ક પછી ઉપર મેં તમને ઉદાહરણ મિત્રો આપ્યા હતા કે વી હેવ खाली जगह इन दिस हाउस फॉर 10 इयर्स फॉर 10 इयर्स अने मित्रों यहाँ पर ब्रैकेट के अंदर लीव आप ब्रैकेट के अंदर आपने लीव आप तो मित्रों वी हैव बच्चे आपने खुद खुद अंदर
So we have lived in this house for 10 years. मित्रो और बची समय गालो दस वर्ष के लिए आठ घर में इधर दस वर्ष थी रही है ची सिंस अने और आना तो मित्र सेपरेट वीडियो लेक्चर बनाई कारण के हाँ बता विद्यार्थियों ने क्वेश्चन हो जी कि सिंस बची कौन टाइम फोर बची तो सिंस बची क्यों टाइम हुआ या फोर बची क्यों टाइम हुआ तो मित्रो सिंस एक पॉइंट ऑफ टाइम बदल एक निश्चित समय यार फॉर ए ड्यूरेशन ऑफ टाइम बदल समय गाओ बदल तो मित्रों आ हती आकार रचना आ अपने पूर्ण वर्णमाला में आकार देगी हवे नकार रचना नेक्स्ट वीडियो लेक्चर में तो जोशु परंतु मित्रों ये पहला हम तुमने थोड़ा समय सूचक शब्दों में बताई थी कि जो आकार रचना में अंदर क्यों भी ऐसे अने नकार तो मित्रों समय सूचक शब्द हम आपने जो जोया एम आती एक शब्द आपने जोया तो नेवर तो मित्रों नेवर एक नकार में यूज करते आज दिन चुकी न बने ली क्रिया उत्तर सवाल माटे पच्चीस मित्रों एक एक शब्द हम लोग को भूली गए या एक शब्द पर हमेशा नकार में उपयोग करते यानी तुम्हें नकार में उपयोग कर सकते नहीं एक ने अजू सुधी मित्र एक शब्द ऐड कर बोलते करने को छुट्टी स्टील कौन नेगेटिव सेंस में यूज करते हैं एवर शब्द होते हैं एवर चलो मुझे बता दे क्या रे क्या रे आपने खाने वक्त पूछता हो ये चीज कि शुरू तुम्हें क्या रे अमेरिका गया तुम्हें क्या रे अमेरिका गया चु तो बच्चे मित्र त्याग घना बता विद्यार्थी डीड डी प्रश्न पूछता हो चु डीड यू गोट ओवर ही ना डीड ये भूतका बता हो चु ये वो कैसे कि शुरू तुम्हें अमेरिका गया क्या रे अमेरिका पूछता नहीं परंतु मित्रों अने ये तो सिंपल पास्ट वाले को क्रिया पूर्ण तो ही होए ऐना क्वेश्चन बने परंतु प्रेजेंट परफेक्ट द्वारा तमें क्या रे क्रिया बने थी वो पूछ ही सकते फॉर एग्जांपल हैव यू एवर गोन टू अमेरिका हैव यू एवर गोन टू अमेरिका तो ये एवर ए प्रश्नार्थ में अंदर उपयोगी है तो विद्यार्थी मित्रों अत्यारे आप नेक्स्ट वीडियो लेक्चर के अंदर आप चार प्रश्न जो है